सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज छठ महाव्रत के आखिरी दिन है। परवैतिन सभे देलन उगैत सूरज के अर्घ। समूले देश के घाट पर उमड़ल हुजूम। कोरोना पर छठ के आस्था पड़ल भारी। नागरेटा साजिश में पाकिस्तान के हाथ के भारत के पुख्ता सबूत लगल है। ये भी लगल है कि आतंकी सभे पाकिस्तान के आतंकी से लगातार बातचीत कर रहा है। प्रधानमंत्री देलन पुलिस बल के सावसी, कहे कि जैश के सब आतंकवादी 26/11 के बरसी पर कोई बड़ा वारदात कर देते। दिल्ली में कोरोना के कहर, 24 घंटा में 6,608 लोग कोरोना संक्रमित। 118 आदमी के 24 घंटा में मौत हुई। अहमदाबाद, राजकोट, सूरत, बगोदरा में नाइट कर्फ्यू लगावल गया। तब मध्य प्रदेश के भोपाल समेत 5 जिला में कर्फ्यू लगा दिल गया। उन्हें राजस्थान के सभी जिला में 144 धारा कोरोना के चलते लगा दिल गए। देश में अब मार्च तक आ सका है कोरोना के टीका। पहले स्वास्थ्य मंत्री कह रहा है कि दिसंबर के आखिरी या जनवरी के शुरू में टीका आ जाए। हरियाणा के स्वास्थ्य मंत्री अनिल विज पर तीसर बेर कोरोना टीका के ट्रायल कैल गेल। कोरोना के चलते हरियाणा में जौन स्कूल खुलल हल, फिर से ओकरा बंद कर देवल गेल। मध्य प्रदेश के बाद यूपी भी लव जिहाद पर कड़ा कानून बना सका है। उन्हें इंदौर में प्यारे मियां, मनोहर वर्मा और अजय वर्मा के अवैध निर्माण पर चलल बुलडोजर। तमिलनाडु के धर्मपुरी में एगो हाथी के बच्चा 60 फीट गहरा कुआं में गिर गया था, जकरा रेस्क्यू करके निकालल गया। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल कहलका है कि राष्ट्रीय स्तर पर कांग्रेस के विकल्प अब खोजे के जरूरत है। उत्तर प्रदेश के बांदा में पुलिस वाला समेत उनकर माए और बहन के उनकर पड़ोसी पीट पीट के मौत के घाट उतार देलक। लाहौल स्पीति एगो ऐसन गांव है जहां के सभे लोग कोरोना पॉजिटिव हो गए, एगो आदमी के छोड़ के। पूरा दुनिया में कोरोना मरीज के संख्या 5 करोड़ 73 लाख तक पहुंच गए। अगले 13,68,000 आदमी के कोरोना से मौत होलक है, त 3 करोड़ 98 लाख आदमी कोरोना से ठीक भी हो गए। अमेरिका के नवनिर्वाचित राष्ट्रपति जो बाइडेन कहलन है कि अमेरिका फिर से WHO में शामिल होए। जॉर्जिया के रिकाउंटिंग में फिर से जो बाइडेन भारी जीत हासिल करता है। भूटान में रुपये कार्ड के ई लॉन्च कैल गेल है। भूटान ई बात साफ करलका है कि ओकर देश में कोई चीनी गांव न बसल है। आर्मेनिया के नागोरो बारावाखा छोड़े वालन अपन घर में छोड़े से पहले ओकरा में आग लगा दे रहलन है, काहे कि ई जमीन अजरबैजान के सौंपे वाला है। अफगानिस्तान में 11 गो तालिबानी आतंकवादी मारल गए। डगलस स्टुअर्ट के भेटायल बुकर सम्मान। समूले मगध में छठ के पर्व धूमधाम से मनावल गेल। नदी के घाट, तालाब के घाट पर उमड़ल भीड़। बाकी कोरोना के चलते कुछ लोग छठ के अर्घ अपन छत पर देलन। मगही और हिंदी के जानल मानल साहित्यकार नरेन के मौत हो गए है। वो सिनेमा में भी काम कैलन है। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदली तो है, बाकी खुले के उम्मीद है। पहाड़ी क्षेत्र पर बर्फबारी होवे से ठंडा बढ़े के भी उम्मीद है। चली चली अपने सभे से निहोरा, जबले कोरोना के दवाई या टीका न निकला है, कोरोना से बचे ले हर उपाय करथे। मुंह और नाक पर मास्क लगाथे, बाहरा निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, बाहरा से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथे और चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।